आ स्क्रीन टच लागी घड़ी। हाँ यार। गजब यार, काली काली कोनी रावले। गोलू भाई जी। हाँ। ई अमली दे नाल ब्याह नी करांदी, लुगाई का नंबर मिल सके के? ई ताई का? अरे सॉरी, बाई का। मेरे कन तो कोनी यार। पण तू इंगा नंबर के करे रे? भाई जी, अगली ने बता तो द्यां भई तन तो अमली हूँ परहेज है, अर तो भाई जी चाह कोई बेल कोनी। बाकी भाई जी आण के नाकू लागी जे। वाह यार। वो के करे नी भाई जी, भगवान चांस दी, वैसे दाणो ही देसी। आपां तो भाई जी बोरी दे दी। भाई जी गोल मटोल। सच्ची यार, बात है ही बोरी सी। हाँ भाई जी, फिर नंबर ढूंढो बेगा सा। यार, ढूंढना पड़ेगा। हाँ, चुनाव में सपोर्ट ना करियो भाई जी, बीनणी लाण मत करो भाई जी। अरे वा बीनणी कोनी। हाँ। लुगाई है। लुगाई है? बुड्ढी है। हाँ, कोई बात नहीं, थारे तो भाभी है। के आयोड़ो? हाँ, गाड़ी किंगी है रे? अरे बोलू। चलो, शाम ने मिलां, ठीक है? ठीक है। ओ किन्नू आयो है? अरे कियां बोलू? ठीक है यार। 2-3 दिन हो गया यार, दिखे कोनी, किन्ने रे यार, कठू आयो अब? अब तो यार हरियो कोनी के? हाँ। इंगो सुसरो यार कोमा में उड़ गयो, मिल र आया। तो यार माड़ी बात हुई यार। माड़ी तो हुई यार, पर यार इंग तो सुसरे कब्जी बहुत है भाई जी यार। कियां रे? इत्तो घमंड काम को कोनी हुआ भाई जी। मैं भाई जी चार-पांच बार बतला लियो भाई जी, बंदो एक री कोनी बोलियो भाई जी। दादो तो मेरे बीमार होया, पर भाई जी बोलनो करनो कोनी छोड़ियो कीं। बावळा, कोमा में गयो, के बोलो यार? रे क्यों बोले को बोले वास्तव में। जा, चाय पानी पी ले, घरे उठ जा। कोमा में उड़ जाए, बोले करे कोनी भाई जी। बोले थोड़ा, हालीजे ही कोनी जी। फिर ठीक है, फिर तो भाई जी आप की सही है भाई जी वो बंदो। हाँ, बंदो एक नंबर है भाई जी वो बंदो। हाँ, आंख कोनी लाई भाई जी, पण आंख कोनी पड़ाई। जोड़ा में यार पानी चोखो घल गयो नी? हाँ। वो काम ठीक हो गयो। आगे गर्मी आवे, पशुआं ने काम देसी। हैं? बोलो कियां बैठे है? वो कियां बैठे है? अरे कियां बोलू? ठीक है भाई जी। कियां एकांत में बैठे है? एकांत में तो भाई जी बेरी वाला बाबो कोनी के? हाँ। बाने मैं हाथ दिखायो। अच्छा। मैं बाबा मेरा दिमाग में सारा दिन आ ही आ रहा है कि ब्याह कद मंडा है, ब्याह कद मंडा है, कोई इलाज बताओ। हाँ तो सही है यार। जद बाबा कह्यो के तू एकांत में जाके बैठी तन शांति मिलसी। भाई जी दिन तीन हो गया, भैंसा तो घणी लंघती टपती देख ली, हाँ। पर शांति कोनी आई। अरे बी शांति खातर कोनी कह्यो, तू अलग ही फीलिंग चक राखी है। तो भाई जी। मन ने शांति। थाने नहीं भाई जी, मन शांति। अरे मन ने मतलब काळजे ने शांति खातर कह्यो। ए भाई जी, फेरा वाली शांति चाहिए भाई जी। अरे भोलू, काल किन गेड़ो? सत्संग में गेड़ो भाई जी मैं। अच्छा? हाँ। सत्संग में? फिर के ज्ञान मिलियो तन बठे? गुरुजी है भाई जी बठे म्हारा, बे गुरुजी कह्यो के जठे बैठोगा, जके लोगां में बैठोगा, बिसा ही हो जाओगा थे। ऊं क्या खड़े हो? के बात है? बात के, इंग कन्ने बैठ के कुंवारो मरनो है के? चाल बा। भाई जी गुरुजी कही या बात है के थारो होवेगो, ठावस रखो थोड़ी सी के।